पंहिंजी हलंदी हलाइजांइ, कंहिंजो मोहताज न कजांइ। उन जी माना मूंखे तमामु गहराई सां महसूसु थी रही आहे ऐं मां चाहींदुसि त तव्हां मुंहिंजे लाइ प्रार्थना कयो। रवि टेकचंदाणीअ जी ॾाढी जज़्बाती तक़रीर हुई, किन हक़ीक़तुनि ते ॿधल हुई, पर हक़ीक़त जो ॿियो पासो बि आहे। असां अक्सर सप्लाई साइड जेके अख़्तियारी वारा आहिनि उन्हनि जो दर खड़काईंदा आहियूं। हिन ॻाल्हि में एक्सपीरियंस मुंहिंजो इहो आहे त मुंहिंजो भाइटियो बॉम्बे जे विवेकानंद एजुकेशन सोसाइटीअ जो सेक्रेटरी आहे। उते अटकल 25,000 ॿार पढ़ंदा आहिनि ऐं चेंबूर में आहे, तंहिं करे सिंधी बि चङा ई आहिनि, सिंधी कोटा बि आहे। जॾहिं न्यू एजुकेशन पॉलिसी आई त मूं पंहिंजे भाइटे खे चयो त इहो असांजे लाइ ॾाढो सुठो वज आहे, छाकाणि जो पहिरें खां 5 ताईं असां पंहिंजनि ॿारनि खे सिंधीअ में पाढ़े सघूं था। जेॾी महिल सर्वे कई वई ग्राउंड लेवल ते, सप्लाई त आहे पर डिमांड जी ॻाल्हि जेसीं ताईं आहे, ओती ताईं ॾिठो वियो त जेके माण्हू आहिनि उहे नथियूं चाहिनि त ॿार सिंधीअ में पढ़नि, छाकाणि जो उहे पाण सिंधी न ॼाणनि। छाकाणि जो मां जेॾी महिल ॿार केजी में वञे थो चाहींदी त भई मुंहिंजी उन जे एजुकेशन ते नज़रदारी रहे। हाणे गिंड वॼाए करे वाका करे असां सप्लाई साइड त जेको आहे सिक्योर करे छॾियो, पर ग्राउंड ते जेॾी महिल डिमांड साइड आहे, हाणे हिन जो हल कहिड़ो? कंहिं नमूने एज़ अ चेयरमैन मां सिंधी संगत सां वाबस्ता आहियां, आशा ईंदी रहंदी आहे हिते। ख़ुदि जो कमु करण जो ॿियो अलॻि तरीक़ो आहे, मुंहिंजो अलॻि तरीक़ो आहे।